नमस्कार दर्शक बंधु टिप्स विथ सुरंजन चैनल रे आपणकर शुभकामना करी आरंभ करुछु आजिर ये भिडियोटी को अनुरोध रहिला बंधु भिडियोटी को शेष पर्यंत देखंतु। बंधुगण आपण माने समस्ते जानिथिबे जे समय केबे काहाकू अपेक्षा करे नाही। अविराम गति रे सदा सर्वदा चली थाए एही समय। केबे भल समय आसे तो केबे पुणी खराब समय आसी पहुँची जाई थाए। भगवान श्रीकृष्ण कहिछंती भल समय आसिया पूर्वरु मिली थाए किछि संकेत जहाँ आपणकर जीवन रे परिवर्तनर शुभारंभ बोली भावंतु। जदि आपण मध्य श्रीकृष्णकर भक्त होइथिबे तेबे कमेंट बॉक्स रे जय श्रीकृष्ण बोली लिखि दियंतु। दर्शक बंधु धनी हेबाकू समस्ते चाहंती किंतु धन समस्तक हाथ रे रुहे नाही। माता लक्ष्मी को धनर देवी बोली कहा जाए। जो घरे माता लक्ष्मी बास करती से घरे धनर अभाव रहे नाही बोली विश्वास करा जाए। जीवन रे सदा सर्वदा सुख एवं शांति रहिबा पई प्रतिदिन भगवान विष्णु को पूजार्चना करने सहित माता लक्ष्मी को पूजा और प्रार्थना कले घरे धन संपत्ति आसी थाए। माता लक्ष्मी एवं भगवान विष्णु को कृपा हेले धन संपत्ति एवं समृद्धि रे वृद्धि हुए। मान सम्मान मध्य आहुरी अधिक बढ़ी जाई थाए एवं सेही परि लोकंकर ख्याति और कीर्ति चतुर्दिगरे व्यापी थाए। धन संपत्ति वृद्धि हेबा पूर्व ही किछि शुभ संकेत मिली थाए। जदि आपण मध्य एही परि संकेत देखुछंती ताहाले बुझी जाआंतु जे आपणको सहित मध्य किछि भल हेबाकू जाउछि। संकेत विषय रे जानिबा पूर्वरु आपण मानकू जदि भिडियोटी भल लागिबो भिडियोटी को गोटे लाइक करिदेबे, शेयर करिदेबे। जदि आम चैनल को एपर्यंत सब्सक्राइब करि नांती ताहाले सब्सक्राइब करी पाखरे थिबा बेल आइकन को प्रेस करि दियंतु। आसंतु जानिबा सेही भली किछि संकेत विषय रे। प्रथम संकेत हेउछि हठात कला रंगर पिंपुड़ी। जदि आपणक घर को आसी सब पिंपुड़ी गोलाकार होई किछि खाइबा आरंभ करती ताहले बुझीजिबे जे माता लक्ष्मी आपणक घर को आसीबाकू जाउछंती एवं आपण अपार धन पाइबाकू जाउछंती। जदि हठात घरे कला रंगर पिंपुड़ी देखा जाए तेबे यह एक शुभ संकेत होइथाए। बुझीजिबे जे आपणक जीवन रे किछि परिवर्तन हेबाकू जाउछि। एमिति किछि परिवर्तन जहाँ आपणक परिवार पाई शुभ मंगलमय एवं लाभदायक हेबो। जेतेबेले आपण स्पष्ट भाव में जानिपारिबे ताहाले पिंपुड़ी मानक आगमन रे अल्प अल्प अटा देवा आरंभ कर दियंतु। किछि समय रहिला परे आपे आपे पिंपुड़ी फेरी जिबे। तापरे आपण बुझीजिबे जे आपणक घरे माता लक्ष्मी को आगमन होई गलानी। द्वितीय संकेत हेउछि साधारणतः लोक माने घरे झिटिपिटी देखिबा परे तुरंत दौड़िकी पलांती। बहुत कम लोक जानती जे घरे झिटिपिटी देखिबा शुभ बोली कहा जाए। झिटिपिटी को शास्त्र रे देवी लक्ष्मी को रूप बोली मध्य विवेचना करा जाइछि। सेतिपाई घरे झिटिपिटी देखिबा शुभ संकेत होइथाए। विशेष करी जदि आपणको घरर मंदिर रे झिटिपिटी देखती तेबे यह आहुरी मध्य सौभाग्य होइथाए कारण आपण चमत्कार फल पाइबाकू जाउछंती। साधारणतः देखा जाए कि लोक माने झिटिपिटी को भल बोली भावंती नाही। सेतिपाई झिटिपिटी को घौड़ेइबार उपाय मध्य खोजी थांती। जदि रोषेई घरे किंबा घरर मंदिर रे झिटिपिटी देखती ताहले यह आहुरी शुभ संकेत होइथाए। हठात एक झिटिपिटी देखिबा मध्य अत्यंत शुभ बोली कहा जाए। तृतीय संकेत हेउछि प्रायतः पक्षी माने गछ डाल रे निज बसा निर्माण करने को बहुत पसंद करती किंतु आजिर समय रे स्थान अभाव पक्षी माने घरर झरका किंबा स्काईलाइट रे बास करती। प्रायतः देखा जाए जे अनेक थर पक्षी माने किंबा महुमाछी माने घरे बसा बांधती। आपण जानिछंती कि घरे पक्षी माने बसा तैयारी करिबा मध्य शुभ एवं भल संकेत होइथाए। वास्तुशास्त्र रे मध्य कहा जाइछि जे पक्षी माने घरे बसा बांधिले यह शुभ संकेत होइथाए। जदि कौनसी पक्षी आपणको घरे बसा तैयारी करिसंती
ତେବେ ଜାଣନ୍ତୁ ଏହା ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଶୁଭ ସଂକେତ ହୋଇଥାଏ। ତେବେ ଆପଣ ଜାଣିନିଅନ୍ତୁ ଯେ ମହାଲକ୍ଷ୍ମୀ ଆପଣଙ୍କ ଘରକୁ ପହଞ୍ଚିବାକୁ ଯାଉଛନ୍ତି। ଚତୁର୍ଥ ସଂକେତ ହେଉଛି ଯଦି ଆପଣଙ୍କ ସ୍ୱପ୍ନରେ ଝାଡ଼ୁ, ଉଲ୍ଲୁ, ବଂଶୀ, ହାତୀ, ନେଉଳ, ଶଙ୍ଖ, ସର୍ପ, ଖଣ୍ଡା, ତାରା ଇତ୍ୟାଦି ଦେଖନ୍ତି, ତେବେ ଏହା ଧନ ପ୍ରାପ୍ତିର ସଂକେତ ହୋଇଥାଏ। ପଞ୍ଚମ ସଂକେତ ହେଉଛି ସାଧାରଣତଃ ଯେତେବେଳେ ଆମର ହାତ କିମ୍ବା ପାଦ କୁଣ୍ଡେଇ ହୁଏ ତେବେ ଆମେ ଅଣଦେଖା କରିଥାଉ। କିନ୍ତୁ ଘରର ଗୁରୁଜନମାନେ ସର୍ବଦା କୁହନ୍ତି ଯେ ହାତ ଓ ପାଦ କୁଣ୍ଡେଇ ହେବା ମଧ୍ୟ କିଛି ଶୁଭ ଓ ଅଶୁଭ ସଂକେତ ଦେଇଥାଏ। ଶାସ୍ତ୍ର ଅନୁଯାୟୀ ଯଦି ଆପଣଙ୍କ ହାତ କୁଣ୍ଡେଇ ହେଉଥାଏ ତାହେଲେ ଆପଣଙ୍କ ଜୀବନରେ ଧନ ଲାଭ ହେବାକୁ ଯାଉଛି କିମ୍ବା ଧନହାନି ହେବାକୁ ଯାଉଛି। ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା କେଉଁ ହାତ କୁଣ୍ଡେଇଲେ ଶୁଭ ହୋଇଥାଏ। ଯଦି କାହାର ବାମ ହାତ ବାରମ୍ବାର କୁଣ୍ଡେଇ ହୋଇଥାଏ ତେବେ ଏହା ଏକ ଭଲ ସଂକେତ ହୋଇଥାଏ ଏବଂ ଏହାର ଅର୍ଥ ହେଉଛି କି ତୁମେ ଖୁବ୍ ଶୀଘ୍ର ଧନ ଲାଭର କିଛି ଖବର ପାଇବାକୁ ଯାଉଛ। ଯେତେବେଳେ ଆପଣଙ୍କ ବାମ ହାତ କୁଣ୍ଡେଇ ହୁଏ ତ ବୁଝିଯାଆନ୍ତୁ ଯେ ଆପଣଙ୍କ ଭଲ ଦିନ ଆସିବାକୁ ଯାଉଛି। ଷଷ୍ଠ ସଂକେତ ହେଉଛି ପେଚାକୁ ମାତା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କ ବାହନ ବୋଲି ବିବେଚନା କରାଯାଏ। ପେଚା ବିଷୟରେ ଆମ ସମାଜରେ ଅନେକ ପ୍ରକାର ବିଶ୍ୱାସ ପ୍ରଚଳିତ ରହିଅଛି। ପେଚାକୁ ରାତିର ରାଜା ମଧ୍ୟ କୁହାଯାଏ ଏବଂ ପେଚାକୁ ଭଲ ଏବଂ ଖରାପ ଘଟଣାର ପୂର୍ବାଭାସ ହୋଇଥାଏ। ଶକୁନ ଶାସ୍ତ୍ର ଅନୁସାରେ କିଛି ଜାଗାରେ ପେଚାକୁ ଦର୍ଶନ କରିବା ଶୁଭ ହୋଇଥାଏ ଏବଂ କିଛି ଜାଗାରେ ଅଶୁଭ ମଧ୍ୟ ହୋଇଥାଏ। ଆପଣ ଯଦି କିଛି କାର୍ଯ୍ୟ ପାଇଁ ବାହାରିଛନ୍ତି ଏବଂ ସେହି ସମୟରେ ରାସ୍ତାରେ ପେଚା ଦେଖାଗଲେ ଏହା ଧନ ପ୍ରାପ୍ତିର ସଂକେତ ହୋଇଥାଏ। ଆଉ ଯଦି ପେଚାକୁ ଘର ପାଖରେ ଦେଖନ୍ତି ତାହେଲେ ଏହା ହାନିକାରକ ହୋଇଥାଏ। ସପ୍ତମ ସଂକେତ ହେଉଛି କୁହାଯାଏ ଯେ ଯଦି ସକାଳ ଉଠିବା ମାତ୍ରେ ହିଁ ଶଙ୍ଖଧ୍ୱନି ଶୁଣନ୍ତି ତେବେ ଏହା ମହାଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କ ଆଗମନର ସଂକେତ ହୋଇଥାଏ। ଅଷ୍ଟମ ସଂକେତ ହେଉଛି ଘରୁ ବାହାରକୁ ଯିବା ସମୟରେ ଯଦି ଆପଣ ଆଖୁ ଦେଖନ୍ତି ତେବେ ଏହା ମଧ୍ୟ ଧନ ପ୍ରାପ୍ତିର ସଂକେତ ହୋଇଥାଏ। ନବମ ସଂକେତ ହେଉଛି ଯଦି ଆପଣ ସକାଳୁ ସକାଳୁ ଘରୁ ବାହାରକୁ ଯାଉଥିବା ସମୟରେ ଝାଡ଼ୁ ମାରୁଥିବାର ଦେଖନ୍ତି ଏବଂ ଲଗାତାର ଅନେକ ଦିନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଏମିତି ଦେଖିବାକୁ ମିଳେ ତାହେଲେ ବୁଝିଯିବେ ଯେ ଆପଣ ଖୁବ୍ ଶୀଘ୍ର ଧନୀ ହେବାକୁ ଯାଉଛନ୍ତି। ଦଶମ ସଂକେତ ହେଉଛି ଯଦି ଆପଣ କିଛି କାମ ପାଇଁ ବାହାରକୁ ଯାଉଛନ୍ତି ଏବଂ ଯିବା ରାସ୍ତାରେ ଯଦି କୁକୁର ନିଜ ମୁହଁରେ କିଛି ଶାକାହାରୀ ଖାଦ୍ୟ କିମ୍ବା ରୁଟି ଆଣୁଥିବାର ଦେଖନ୍ତି ତେବେ ଏହା ସଂକେତ ଦିଏ ଯେ ଆପଣଙ୍କୁ ଧନ ଲାଭ ହେବାକୁ ଯାଉଛି। ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ସ୍ୱପ୍ନ ଆମେ ସମସ୍ତେ ଦେଖିଥାଉ। ବିଶେଷ କରି ସ୍ୱପ୍ନ ରାତିରେ ହିଁ ଆସିଥାଏ। କିଛି ସ୍ୱପ୍ନ ଭଲ ହୋଇଥାଏ ତ କିଛି ସ୍ୱପ୍ନ ଖରାପ ଏବଂ କିଛି ସ୍ୱପ୍ନ ବହୁତ ଭୟାନକ ହୋଇଥାଏ। ରାତ୍ରି ସମୟରେ ଦେଖିଥିବା ସ୍ୱପ୍ନ ଆମ ଜୀବନରେ ବିଶେଷ ପ୍ରଭାବ ପକାଇଥାଏ। ରାତ୍ରିର ସ୍ୱପ୍ନ ଶୁଭ ଓ ଅଶୁଭ ସଂକେତ ଆଣିଥାଏ। ଯଦି ସ୍ୱପ୍ନରେ ଝାଡ଼ୁ କରୁଥିବାର ଦେଖନ୍ତି କିମ୍ବା ନିଜେ ଝାଡ଼ୁ କରୁଥିବାର ଦେଖନ୍ତି ତାହେଲେ ଏହା ମଧ୍ୟ ଧନ ପ୍ରାପ୍ତିର ସଂକେତ ହୋଇଥାଏ। କାରଣ ହିନ୍ଦୁ ଧର୍ମରେ ଝାଡ଼ୁକୁ ମା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କର ରୂପ ବୋଲି ବିବେଚନା କରାଯାଇଛି। ବନ୍ଧୁଗଣ, ଆଶା କରୁଛୁ ଆଜିର ଭିଡ଼ିଓଟି ଆପଣମାନଙ୍କୁ ଭଲ ଲାଗିଥିବ। ଯଦି ଭଲ ଲାଗିଥିବ ଭିଡ଼ିଓଟିକୁ ଲାଇକ୍ କରନ୍ତୁ, ସେୟାର କରନ୍ତୁ। ଯଦି ଆମ ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିନାହାନ୍ତି ତାହେଲେ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରି ପାଖରେ ଥିବା ବେଲ୍ ଆଇକନ୍କୁ ପ୍ରେସ୍ କରିଦିଅନ୍ତୁ। ପ୍ରଭୁ ଜଗନ୍ନାଥଙ୍କ ଠାରେ ଆପଣଙ୍କର ସୁଖ ଶାନ୍ତି କାମନା କରି ଏହି ଭିଡ଼ିଓରୁ ବିଦାୟ ନେଉଛୁ। ଜୟ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ।